कवीनामतमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिस्येदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाजेर्वाजनीवती श्रीनामवित्रयवतु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। सदाशिवसमारम्भां शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां। श्रीमहागणाधिपतये नमः। श्रीमहासरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ प्रातरग्निं प्रातरिन्द्रगुं हवामहे प्रातर्मित्रावरुणः प्रातरश्विना प्रातर्भगं भूषणं ब्रह्मणस्पतिं प्रातः सोममुतरुद्रगुं हुवेम प्रातर्जितं भगमुग्रगुं हुवेम वयं पुत्रमदितेर्यो विधत्ता आद्रश्चिद्यं मन्यमानस्तुरश्चिद्राजा चिद्यं भगं भक्षीत्याह भगप्रणेतर्भगसत्यराजो भगे मां धियमुदपदतन्नः भगप्रणोदनजगोभिरश्वैर्भगप्रणभिर्भवन्तस्यामा उदेदानीं भगवन्तस्यामोदप्रभृत्तपुतमध्ये अन्नाम् उतोदितामघवन् सूर्यस्य भजन् देवानागुं सुमतौ स्यामा भग एव भगवागुम् अस्तु देवास्तेन वयं भगवन्तस्यामा तन्त्वा भग सर्वजिज्जो हवीविसनो भगपुरजेता भवेह समध्वरायोषसो नमन्दतधिक्रामे वशुजये पदाय अर्वाचीनं वसुवितं भगन्नो रथमिवाश्वावाचन आवहन्तु अश्वावतीर्गोमतीर्नवशासो वीरवतीः सतमुच्छन्तु भद्राः धृतं दुहाना विश्वतः प्रपीना यूयं पादस्वस्तिभिः सदा नः यो माग्ने भागिनगं सन्तमथा भागं चिकीर्षति अभागमग्ने तं कुरु मामग्ने भागिनं कुरु भाग्यदेवतायै नमः प्रार्थननमस्कारं समर्पयामि। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। अपवित्रपवित्रोवा सर्वावस्थां दत्वाईश्वरेत् पुण्डरीकाक्षं स्वाह्याभ्यन्तरश्रीः पुण्डरीकाक्ष पुण्डरीकाक्षाय नमः। हस्तं प्रक्षाल्य केशवाय स्वाहा नारायण स्वाहा माधवाय स्वाहा गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः दर्शनाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः दक्षिणाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः कृष्णाय नमः कृष्णब्रह्मणे नमो नमः। ओम यस्य नामरूपाभ्यां या देवी सर्वमङ्गलादयो संस्मरणात् पुंसां सर्वतो जयमङ्गलम् प्राभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां प्राभवः येषां देवरस्यानो हृदयस्तोदरान्तनः आवदानुपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायण नमोऽस्तुते। श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यां नमः। वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः। श्रीपुरन्दराभ्यां नमः। अरुन्धदेवशिष्टाभ्यां नमः। श्री सीतारामाभ्यां नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो वेदविभ्यो नमो नमः। अयं मुहूर्तः शुभमुहूर्तोऽस्तु। तिष्ठन्तु भूतपिशाचाः एते भूमिभारकाः एतेषां विरोधेन ब्रह्मकर्मसमारभे। ब्रह्मभूर्भुवस्सुरो मम यजमानस्य उपात्तवरुषयद्वारा श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थवाभ्यां वेशवने मुहूर्ते महाविष्णुराज्ञया प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मादिदेवताभ्यः कल्पे वैवस्वतमन्त्राय कल्पे प्रधानपादयुगोत्तरदक्षिणभागे श्रीशैलस्य वायुव्ये प्रदेशे कृष्णागोदावरीयोर्मध्ये नमस्ते देवता ब्राह्मणा हरिहरगुरुजनवर्तमानव्यावहारिककालमानिना श्रीगुरुजनामोत्तरे उत्तरायणे शशिरवतो भालपुरमासे कृष्णपक्षे तृतीयायां चतुर्थ्यां मातृत्ववातरः इंदुवातरेन्द्रपनक्षत्रायां शुभतीर्थो श्रीमान् गोत्रः परमशिवगोत्रः श्री महागणाधिपतिदेवतावतस्य महागणाधिपतिदेवता प्रीत्यर्थं कौशिकगोत्रः वेङ्कटरमूर्तिशर्मानामधेयः धर्मपत्नी निर्मेदः धर्मपत्न्या महादेव
सुब्रह्मण्य सुब्रह्मण्येश्वरी नामदेवत्याः वैशाखजातकवत्याः वाधूरसुभद्रवत्याः सुब्रह्मण्येश्वरी नामदेवत्याः वैशाखजातकवत्याः जागृतस्य कुमारस्य वाधूरसुभद्रस्य नागसाय प्रकाश शर्मा नामधेयः रेवती नक्षत्रजातस्य वाधूरसुभद्रस्य नागसाय प्रकाश शर्मा नामधेयः रेवती नक्षत्रजातस्य क्षेमस्थैर्यविद्याभयागेश्वर्यावत्यर्थं सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिदेवताद्वारा सहकुटुम्बस्य सम्पूर्णशरीरागेश्वर्यावत्यर्थं वज्रदृढशरीरप्राप्त्यर्थं यजमानस्य कुमारस्य सङ्कल्पसफलकार्येषु सर्वदिग्विजयदासित्यर्थं सकलदारिद्र्यनिवृत्त्यर्थं मनोभीष्टसिद्ध्यर्थं सुखसमसफलाप्त्यर्थं मनोभीष्टसिद्ध्यर्थं श्रीवत्सहोदरस्य रामस्वामिभक्तजन्मनामधेयः ज्येष्ठानक्षत्रजातस्य धर्मपत्नीशेषकुमारी नामदेवत्याः विशाखानक्षत्रजातकवत्याः कुमारीयस्य अश्विनी कल्याणशर्मानामधेयः अश्विनी नक्षत्रजातस्य धर्मपत्नी अनुषा नामदेवत्याः पुष्यमी नक्षत्रजातकवत्याः कुमारस्य आर्यनामधेयस्य वृषभानक्षत्रजातस्य कनिष्ठकुमारस्य अरुषनामधेयस्य अर्धनक्षत्रजातस्य सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतारग्रहद्वारा सङ्कल्पितसकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयदासित्यर्थं सकलदारिद्र्यनिवृत्त्यर्थमर्थसहोदरस्य वेङ्कटवेणुगोपालशर्मानामधेयः नवराधानक्षत्रजातस्य भावने कृष्णानामदेवत्याः पर्वभद्रानक्षत्रजातकवत्याः कुमार्याः ईशकात्रयनामदेवत्याः श्रवणावतरानक्षत्रजातकवत्याः गणेशकुमार्याः मधुकात्रयनामदेवत्याः शतभिषानक्षत्रजातकवत्याः सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतारग्रहद्वारा सङ्कल्पितसकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयदासित्यर्थं सकलदारिद्र्यनिवृत्त्यर्थं कौण्डिन्यसुभद्रस्य वेङ्कटशिवरामकृष्णशर्मानामधेयः वैशाखजातकस्य कौण्डिन्यसुभद्रस्य वेङ्कटशिवरामकृष्णशर्मानामधेयः वैशाखजातकस्य धर्मपत्नी गिरिजानामदेवत्याः हस्तानक्षत्रजातकवत्याः सहकुटुम्बस्य महागणाधिपतिदेवतारग्रहद्वारा सहकुटुम्बस्य पूर्वशरीरायैश्वर्याभिवृद्ध्यर्थं अतुलेशसहोदरस्य रामचन्द्रराव नामधेयः अतुलेशसहोदरस्य रामचन्द्रराव नामधेयः अतुलबलवतीनक्षत्रजातस्य धर्मपत्नी महादेवनामदेवत्याः पूर्वभद्रानक्षत्रजातकवत्याः ज्येष्ठकुमारस्य ब्रह्मेकुमारशर्मानामधेयः ब्रह्मेनक्षत्रजातस्य धर्मपत्नी लक्ष्मीचरितानामदेवत्याः तुयेनक्षत्रजातकवत्याः कुमारस्य श्रीरामनामदेवत्याः पूर्वभद्रानक्षत्रजातस्य कनिष्ठकुमारस्य शिवरामनामदेवत्याः श्रवणानक्षत्रजातस्य यजमानस्य कनिष्ठकुमारस्य अतुलेशसहोदरस्य गोपीनाथशर्मानामधेयः मखानक्षत्रजातस्य धर्मपत्नी कृष्णतेजस्विनामदेवत्याः जलुषानक्षत्रजातकवत्याः कुमारस्य कुमार्याः जाह्नवी सायनखानामदेवत्याः कृतकानक्षत्रजातकवत्याः कुमारस्य सायगोपालसंस्कृतानामदेवत्याः सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतारग्रहद्वारा सङ्कल्पितसकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयदासित्यर्थं सकलदारिद्र्यनिवृत्त्यर्थं सदैवत्सवतस्य चक्रधरशर्मानामधेयः रेवतीनक्षत्रजातस्य धर्मपत्नी गायत्रीनामदेवत्याः शतभिषानक्षत्रजातकवत्याः सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतारग्रहद्वारा सहकुटुम्बस्य पूर्वशरीरायैश्वर्याभिवृद्ध्यर्थं कुसुमाशोदरस्य सतीशकुमारशर्मानामधेयः धर्मपत्नी ब्रह्मराम्बिकानामदेवत्याः सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतारग्रहद्वारा सङ्कल्पितसकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयदासित्यर्थं सकलदारिद्र्यनिवृत्त्यर्थं भास्करशर्मानामधेयः धर्मपत्नी समेतस्य अतुलेशसहोदरस्य भास्करशर्मानामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतारग्रहद्वारा सङ्कल्पितसकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयदासित्यर्थं सकलदारिद्र्यनिवृत्त्यर्थं अधूरसहोदरस्य नरसिंहशर्मानामधेयः धर्मपत्नी समेतस्य वाधूरसहोदरस्य नरसिंहशर्मानामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतारग्रहद्वारा सहकुटुम्बस्य सम्पूर्णशरीरदेहायैश्वर्याभिवृद्ध्यर्थं वज्रदृढशरीरप्राप्त्यर्थं काशवसहोदरस्य लक्ष्मीनरसिंहशर्मानामधेयः मखानक्षत्रजातस्य धर्मपत्नी लक्ष्मीनवराधनामदेवत्याः कृतकानक्षत्रजातकवत्याः कुमार्याः राजराजेश्वरीनामदेवत्याः अश्विनीनक्षत्रजातकवत्याः सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवता अनुग्रहसिद्ध्यद्वारा सङ्कल्पितसकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयदासित्यर्थं सकलदारिद्र्यनिवृत्त्यर्थं मनोभीष्टसिद्ध्यर्थं कौण्डिन्यसुभद्रस्य बालाजीनामदेवस्य पुष्यमी नक्षत्रजातस्य धर्मपत्नी माधुरीनामदेवत्याः धनिष्ठानक्षत्रजातकवत्याः कुमार्याः सुगनभूषणीनामदेवत्याः स्वाधीनक्षत्रजातकवत्याः सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतारग्रहद्वारा सहकुटुम्बस्य सम्पूर्णशरीरदेहायैश्वर्याभिवृद्ध्यर्थं वज्रदृढशरीरप्राप्त्यर्थं मेडिवालगोत्रस्य जानकरामचन्द्रनामदेवस्य धर्मपत्नी आदिलक्ष्मीनामदेवत्याः ज्येष्ठानक्षत्रजातकवत्याः सहकुटुम्बस्य यजमानस्य कुमारस्य मेडिवालगोत्रस्य वीरनारायणमूर्तिनामधेयः रेवतीनक्षत्रजातस्य धर्मपत्नी सुहासिनीनामदेवत्याः पुनर्वसुनक्षत्रजातकवत्याः कुमार्याः श्रीहितानामदेवत्याः वरुणीनक्षत्रजातकवत्याः कुमारस्य श्रीमित्रानामदेवस्य ज्येष्ठानक्षत्रजातस्य सहकुटुम्बस्य यजमानस्य कनिष्ठकुमारस्य मेडिवालगोत्रस्य वीरपण्डनामदेवस्य सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतारग्रहद्वारा सहकुटुम्बस्य पूर्णशरीरदेहायैश्वर्याभिवृद्ध्यर्थं सङ्कल्पितसकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयदासित्यर्थं सकलदारिद्र्यनिवृत्त्यर्थं
उत्तरा नक्षत्रस्य सहस्रमुच्चतुरे महागणाधिपति देवतानुग्रहद्वारा संकल्पित सकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयेन सकलधारधीयेन कुमारस्य शीघ्रातिशीघ्रमेव पालग्रहाधिकारो विगतासत्यर्थं पालग्रहविषयेषु समस्ताटङ्कप्रतिबन्धदोषनिवृत्त्यर्थं वर्तमानसमुद्रस्य वीरभद्रराव शर्मनामधेयः उत्तराषाढनक्षत्रस्य वेङ्कटरमणनामधेयस्य पूर्वभ्रङ्गे नक्षत्रजातकवत्याः कुमारस्य वेङ्कटलक्ष्मी नरसिंहशेखरकुमारदत्तात्रेय शर्मनामधेयस्य नक्षत्रजातकवत्ये रमालावण्यनामदेवत्याः पर्वभद्रनक्षत्रजातकवत्याः सहस्रं प्रत्यादि महागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पितसकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयदासत्यर्थं सकलधारदयसत्यर्थमनाभीष्टसत्यर्थं गौतमसहस्रस्यामपि शर्मनामधेयः पश्चिमे नक्षत्रजातकस्य बालभाननामदेवत्याः अग्रेशानक्षत्रजातकवत्याः कुमार्याः स्निग्धानामदेवत्याः उत्तराभाद्रनक्षत्रजातकवत्याः सहकुटुम्बस्यादि महागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पितसकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयदासत्यर्थं सकलधारदयसत्यर्थं अर्थवसोदस्य सुब्रह्मण्य श्रीनिवासराव शर्मनामधेयः नामदेवत्याः नक्षत्रजातकवत्याः कुमारस्य प्रणवनामधेयस्य प्रणवसनक्षत्रजातकस्य यजमानस्य जनन्याः कृष्णान्यनामदेवत्याः पूर्वाषाढनक्षत्रजातकवत्याः सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पितसकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयदासत्यर्थं सकलधारदयसत्यर्थं सततं शुभफलावाप्त्यर्थं माधुरसोदरस्य चन्द्रप्रभानामदेवत्याः रेवतीनक्षत्रजातकवत्याः यजमानस्य पादोलसोदरस्य रमाकल्याणीनामदेवत्याः अग्रेशानक्षत्रजातकवत्याः कुमारस्य ऋषनामधेयस्य अरुणनक्षत्रजातकस्य कनिष्ठकुमारस्य कृष्णनामधेयस्य रेवतीनक्षत्रजातकवत्याः जातस्य सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा सहकुटुम्बस्य सम्पूर्णशरीरदेहः लोकेश्वरजयभूमित्यर्थं वज्रतुडशरीरप्राप्त्यर्थं मनोभीष्टसिद्ध्यर्थं भार्गवसोदरस्य श्रीनिवासशर्मनामधेयः स्वतीनक्षत्रजातकस्य पत्नी सुधापदवीनामदेवत्याः भरणीनक्षत्रजातकवत्याः कुमारस्य वेङ्कटवर्तिस्मिनामधेयस्य भरणीनक्षत्रजातकस्य कनिष्ठकुमार्याः मृगवर्षिणीनामदेवत्याः अश्विनीनक्षत्रजातकवत्याः सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पितसकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयदासत्यर्थं सकलधारदयसत्यर्थं अत्रेय सहोदरस्य अच्युतराव शर्मनामधेयः अरुणेनक्षत्रजातकस्य धर्मपत्नी माधुरीनामदेवत्याः अरुणेनक्षत्रजातकवत्याः कुमारस्य अभिरामनामधेयस्य रेवतीनक्षत्रजातकस्य कनिष्ठकुमारस्य अजलीनामधेयस्य अमलानक्षत्रजातकस्य सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पितसकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयदासत्यर्थं सकलधारदयसत्यर्थं अनाभीष्टसिद्ध्यर्थं गौतमसहोदरस्य श्रीनिवासराव शर्मनामधेयः अग्रेशानक्षत्रजातकस्य पूर्णनामदेवत्याः वेदानक्षत्रजातकवत्याः कुमारस्य विश्वनाथशर्मनामधेयस्य पर्वभद्रनक्षत्रजातकस्य धर्मपत्नी श्रीदेवीनामदेवत्याः भवानक्षत्रजातकवत्याः सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पितसकलकार्येषु सकलधारदयसत्यर्थं अनाभीष्टसिद्ध्यर्थं मधुरसोदरस्य श्यामलानामदेवत्याः मधुरसोदरवत्याः श्यामलानामदेवत्याः सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा सहकुटुम्बस्य सम्पूर्णशरीरदेहः ऐललोकेश्वरजयभूमित्यर्थं अत्रेयसहोदरस्य वेङ्कटराजशेखरशर्मनामधेयः धर्मपत्नीशरणनामदेवत्याः कुमार्याः सायहासिनीनामदेवत्याः सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा सहकुटुम्बस्य सम्पूर्णशरीरः ऐललोकेश्वरजयभूमित्यर्थं अत्रेयसहोदरस्य सिद्धार्थराव शर्मनामधेयः धर्मपत्नीसौतन्यानामदेवत्याः कुमार्याः धृतिवान्यानामदेवत्याः सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पितसकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयदासत्यर्थं अर्थसहोदरस्य श्रीजयलक्ष्मीकृष्णनारायण शर्मनामधेयः धर्मपत्नी नारायण शर्मनामधेयस्य हरसहोदरस्य श्रीजयलक्ष्मीकृष्णनारायण शर्मनामधेयस्य प्रणवसनक्षत्रजातकस्य धर्मपत्नी उषानामदेवत्याः हस्तानक्षत्रजातकवत्याः कुमारस्य षण्मुख आदित्यनामधेयस्य हस्तानक्षत्रजातकस्य कुमार्याः प्रफुल्लिकानामदेवत्याः चित्तानक्षत्रजातकवत्याः सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पितसकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयदासत्यर्थं सकलधारदयसत्यर्थं कौशलरत्नस्य भवानीनामधेयस्य नवराधानक्षत्रजातकस्य धर्मपत्नी उषालक्ष्मीनामदेवत्याः रेवतीनक्षत्रजातकवत्याः कुमारस्य जन्मय कार्तिकनामधेयस्य रेवतीनक्षत्रजातकस्य सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पितसकलकार्येषु सर्वत्र दिग्विजयदासत्यर्थं सकलधारदयसत्यर्थं शतवर्षमर्थसायरामनारायण शर्मनामधेयस्य अवतरलक्ष्मीनक्षत्रजातकस्य धर्मपत्नी श्रावणीनामदेवत्याः श्रवणानक्षत्रजातकवत्याः कुमार्याः यमजानामदेवत्याः पर्वसनक्षत्रजातकवत्याः कनिष्ठकुमार्याः भार्गवीनामदेवत्याः पर्वषाढनक्षत्रजातकवत्याः यजमानस्य जनन्याः षड्वर्षनगोत्रवत्याः लक्ष्मीपत्नीनामदेवत्याः श्रीनक्षत्रजातकवत्याः सहकुटुम्बस्य श्रीमहागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पितसकलकार्येषु दिग्विजयदासत्यर्थं सकलधारदयसत्यर्थं अर्थसहोदरस्य सत्यनारायणरावनामधेयः धर्मपत्नी समेतस्य सत्यनारायणरावनामधेयः धर्मपत्नी अरुणानामदेवत्याः कुमारस्य विनयकुमारनामधेयस्य नक्षत्रजातकस्य धर्मपत्नी गौतमनामदेवत्याः उत्तराभाद्रनक्षत्रजातकवत्याः कुमार्याः सायमेधानामदेवत्याः कुम्भनक्षत्रजातकवत्याः
ज्येष्ठानक्षत्रजातस्यादहवरुणचन्द्रे महागणाधिपति देवतानुग्रहद्वारा संकल्पित सकल कार्येषु दिग्विजयेन सूर्यनारायणमूर्तिनामदेयः शान्ति नामदेवत्याः कुमारस्य रविशङ्करनामदेवस्य धर्मपत्नी धरणी नामदेवत्याः कुमार्याः कृष्णा नामदेवत्याः सहगुणमूर्तिश्री महागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पित सकल कार्येषु दिग्विजयेन श्रीनिवासराव नामदेवः धर्मपत्नी शेषगिरि पद्मा नामदेवत्याः कुमार्याः विजयसाहित्य नामदेवत्याः धनिष्ठानक्षत्रजातदेवत्याः सहकुटुम्बस्य श्री महागणाधिपतिदेवता अनुग्रहद्वारा संकल्पित सकल कार्येषु दिग्विजयेन सुभाष शर्मा नामदेवः धर्मपत्नी मेघमाला नामदेवत्याः मकानक्षत्रजातदेवत्याः कुमार्याः कामेश्वरी श्रीगुरुदेव नामदेवत्याः वर्धनक्षत्रजातदेवत्याः कुमार्याः कामेश्वरी श्री वेदस्वरा नामदेवत्याः वर्धनक्षत्रजातदेवत्याः सहकुटुम्बस्य संपूर्ण शरीरदेहाय केशवरीय केशवरीयप्राप्तमनोभीष्टसिद्ध्यर्थमात्रे सोदरस्य वेङ्कटसुब्बाराव शर्मानवयः प्रभाषणनक्षत्रजातस्य देवते नामदेवत्याः रेवतेनक्षत्रजातदेवत्याः कुमारस्य नागवेङ्कटसौर्य साय शिवमणिकण्ठ श्रीराम हरे विकास शर्मा नामदेवः प्रभुसुनक्षत्रजातदेवत्याः कुमार्याः वेङ्कटनागनगरजाय मानसा नामदेवत्याः सहकुटुम्बस्य महागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पित सकल कार्येषु दिग्विजयेन लक्ष्मीनारायण शर्मा नामदेवः धर्मपत्नी नागम भरणी नक्षत्रजातदेवत्याः धरणी नक्षत्रजातस्य धर्मपत्नी नागमणि नामदेवत्याः वृक्षनक्षत्रजातदेवत्याः कुमारस्य शेषाधर्मशर्मा नामदेवत्याः पूर्वाभाद्रा नक्षत्रजातदेवत्याः धर्मपत्नी भवनी नामदेवत्याः विदुषा कुमार्याः मौक्तिका नामदेवत्याः मका नक्षत्रजातदेवत्याः सहकुटुम्बस्य महागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पित सकल कार्येषु दिग्विजयेन सकल दारिद्र्य निवृत्त्यर्थं मनोभीष्टसिद्ध्यर्थं सततं सर्वफलाभ्युपशिष्टवतस्य सरकार नामदेवस्य नक्षत्रजातस्य वेङ्कटानाल हिमबिन्दु नामदेवत्याः नक्षत्रजातदेवत्याः कुमार्याः लोहि नामदेवत्याः वरुणी नक्षत्रजातदेवत्याः कुमारस्य श्रीधर नामदेवस्य प्रधानक्षत्रजातस्य सहकुटुम्बस्य श्री महागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पित सकल कार्येषु दिग्विजयेन सकल दारिद्र्य निवृत्त्यर्थं मनोभीष्टसिद्ध्यर्थं सततं सर्वफलाभ्युपशिष्टवतस्य श्रीवत्सवतस्य अश्विनी करुणकुमार नामदेवः अश्विनी कुमारस्य दाय कार्तिक नामदेवस्य रेवती नक्षत्रजातस्य यजमानस्य रण्याः रत्नारो नामदेवत्याः वर्णी नक्षत्रजातदेवत्याः सहकुटुम्बस्य श्री महागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पित सकल कार्येषु सर्वत्र दिग्विजयेन सकल दारिद्र्य निवृत्त्यर्थं गौतमसर्वतस्य सुधीश शर्मा नामदेवः उत्तरप्रभुने नक्षत्रजातस्य धर्मपत्नी रञ्जनी नामदेवत्याः लक्ष्मी नक्षत्रजातदेवत्याः कुमारस्य सिद्धार्थ नामदेवस्य अश्विनी नक्षत्रजातस्य सहकुटुम्बस्य श्री महागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पित सकल कार्येषु सर्वत्र दिग्विजयेन सकल दारिद्र्य निवृत्त्यर्थं मनोभीष्टसिद्ध्यर्थं सततं सर्वफलाभ्युपशिष्टवतस्य वादुरसोदरस्य स्कन्दमित्र शर्मा नामदेवः रोहिणी नक्षत्रजातस्य धर्मपत्नी वेङ्कटनागेश्वरवती नामदेवत्याः उत्तरप्रभुने नक्षत्रजातदेवत्याः कुमारस्य कौस्तुभ कार्तिक शर्मा नामदेवः उत्तराभाद्रा नक्षत्रजातस्य कनिष्ठकुमारस्य श्रीकिरीटी नामदेवस्य पूर्वभाद्रा नक्षत्रजातस्य सहकुटुम्बस्य श्री महागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पित सकल कार्येषु सर्वत्र दिग्विजयेन सकल दारिद्र्य निवृत्त्यर्थं मनोभीष्टसिद्ध्यर्थं वादुरसोदरस्य वेङ्कटनागपूर्णानन्द शर्मा नामदेवः नक्षत्रजातस्य धर्मपत्नी उमाशरीशा नामदेवत्याः श्रवणा नक्षत्रजातदेवत्याः कुमारस्य वेङ्कटपतिनाथस्य ज्येष्ठा नक्षत्रजातस्य कुमार्याः नागमीनाक्षी नामदेवत्याः विशाखा नक्षत्रजातदेवत्याः सहकुटुम्बस्य श्री महागणाधिपतिदेवता अनुग्रहद्वारा संकल्पित सकल कार्येषु दिग्विजयेन सकल दारिद्र्य निवृत्त्यर्थं मनोभीष्टसिद्ध्यर्थं रसोदरस्य योगेश्वरनाथ शर्मा नामदेवः प्रभुसुनक्षत्रजातस्य धर्मपत्नी नागमणि नामदेवत्याः स्वाति नक्षत्रजातदेवत्याः कुमारस्य ज्येष्ठकुमारस्य किशोर शर्मा नामदेवः नक्षत्रजातस्य कामेश्वरी नामदेवत्याः वृद्धका नक्षत्रजातदेवत्याः सहकुटुम्बस्य यजमानस्य कनिष्ठकुमारस्य नृत्यसोदरस्य परिकुमार शर्मा नामदेवः अनुराधा नक्षत्रजातस्य सहकुटुम्बस्य श्री महागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पित सकल कार्येषु सर्वत्र दिग्विजयेन सकल दारिद्र्य निवृत्त्यर्थं मनोभीष्टसिद्ध्यर्थं सततं शुभफलाभ्युपशिष्टवतस्य यजमानस्य गृहेषु सकल दारिद्र्य निरन्तरं धर्मकार्यादिप्रयोगिता सिद्ध्यर्थं गोविन्दस्य साईराम शर्मा नामदेवस्य उला नक्षत्रजातस्य धर्मपत्नी रीला नामदेवत्याः रेवती नक्षत्रजातदेवत्याः कुमार्याः आराधना नामदेवत्याः रेवती नक्षत्रजातदेवत्याः सहकुटुम्बस्य श्री महागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पित सकल कार्येषु सर्वत्र दिग्विजयेन सिद्ध्यर्थं सकल दारिद्र्य निवृत्त्यर्थं मनोभीष्टसिद्ध्यर्थं जनकगोत्रस्य भरतलक्ष्मणनामदेवत्याः पूर्वाषाढा नक्षत्रजातदेवत्याः कुमारस्य जनकगोत्रस्य भास्कर नामदेवस्य नक्षत्रजातस्य सहकुटुम्बस्य श्री महागणाधिपतिदेवतानुग्रहद्वारा संकल्पित सकल कार्येषु सर्वत्र दिग्विजयेन सिद्ध्यर्थं सकल दारिद्र्य निवृत्त्यर्थं धनकनक वस्तुवाहन
सत्यर्थं सकल दारिद्र्यादिवृत्त्यर्थं मनोभीष्टसिद्ध्यर्थं भार्गवासुत्रस्य प्रभाकर शर्मा नामधेयः धर्मपत्न्या देवते नामदेवत्याः कुमार्याः श्रीनित्यविराजिता नामदेवत्याः सहकुटुम्बस्य श्री महागणाधिपति देवतानुग्रहसिद्धिद्वारा संकल्पित सकल कार्येषु सर्वत्र दिग्विजयिता सिद्ध्यर्थं शिवराम मनोहर शर्मा नामधेयः उत्तराखण्डस्य शुभलक्ष्मी नामदेवत्याः कुमारस्य नदीप नामधेयस्य उत्तराखण्डस्य धर्मपत्नी पावनी नामदेवत्याः मनोहरसोनक्षत्रजातकवत्याः कुमारस्य अभिराम नामधेयस्य ज्येष्ठाक्षत्रजातकस्य कुमार्याः अनघा नामदेवत्याः उद्धारक्षत्रजातकवत्याः सहकुटुम्बस्य श्री महागणाधिपतिद्वारा संकल्पित सकल कार्येषु सर्वत्र दिग्विजयिता सिद्ध्यर्थं सकल दारिद्र्यादिवृत्त्यर्थं साई श्री हरिप्रसाद शर्मा नामधेयः धर्मपत्नी निमेदस्य रसोत्रोद्भवस्य साई श्री हरिप्रसाद शर्मा नामधेयस्य धर्मपत्नी निमेदस्य सहकुटुम्बस्य श्री महागणाधिपति देवतानुग्रहसिद्धिद्वारा संकल्पित सकल कार्येषु सर्वत्र दिग्विजयिता सिद्ध्यर्थं सकल दारिद्र्यादिवृत्त्यर्थं निरन्तरं धर्मकार्याणि सिद्ध्यर्थं सिद्ध्यर्थं उत्तरलघुत्रस्य राजेश नामधेयस्य धर्मपत्नी नेहा नामदेवत्याः कुमारस्य साई नीरज नामधेयस्य सहकुटुम्बस्य श्री महागणाधिपति देवतानुग्रहसिद्धिद्वारा संकल्पित सकल कार्येषु सर्वत्र दिग्विजयिता सिद्ध्यर्थं सकल दारिद्र्यादिवृत्त्यर्थं धर्मलघुत्रस्य दया नामधेयस्य उत्तराभाद्रनक्षत्रजातकस्य धर्मपत्नी नव्या नामदेवत्याः उत्तराभाद्रनक्षत्रजातकवत्याः कुमार्याः धृति नामदेवत्याः हस्तानक्षत्रजातकवत्याः सहकुटुम्बस्य श्री महागणाधिपति देवतानुग्रहसिद्धिद्वारा संकल्पित सकल कार्येषु सर्वत्र दिग्विजयिता सिद्ध्यर्थं सकल दारिद्र्यादिवृत्त्यर्थं धनकनक वस्तुवाहन देवकान्तिन सिद्ध्यर्थं मनोभीष्ट सिद्ध्यर्थं सततं शुभफलावाप्त्यर्थं मम सहकुटुम्बस्य सर्वेषां भक्तजनानां सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्यविजयभयारोग्यैश्वर्यावृद्ध्यर्थं निरन्तरं धर्मकार्य आचरणयोग्यता सिद्ध्यर्थं श्री मम सहकुटुम्बानां सर्वेषां भक्तजनानां सहकुटुम्बानां श्री महालक्ष्मी गणपतिप्रीत्यर्थं संकल्पितकार्यसिद्ध्यर्थं श्री महालक्ष्मी गणपति चतुरावर्ततर्पणाख्यं कर्म करिष्ये आदौ निर्विघ्नपरिसमाप्त्यर्थं श्री महागणाधिपते प्रार्थनं करिष्ये ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा श्रीमन्नोतभिश्चेदसादम् ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिरीचित्राः तलेरङ्गैः स्तुष्टवागं भद्रभिः विषयदेवहिर्मिनाजुहत्तनैन्द्रावृद्धत्वाः स्वस्तिनस्तारिक्षयो अरिष्टनेमिः रुद्रबृहस्पतिर्दधातो ओम शान्तिः ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं कृत्वा त्वमेव केवलं कर्ता त्वमेव केवलं धर्ता त्वमेव केवलं हर्ता त्वमेव सर्वं कल्पितं ब्रह्मासि तम साक्षादात्मा नित्यमतं पत्मेन वर्तमानं वक्तारम् अश्रोतारम् अवधातारम् अवानुतारम् शिष्टमपश्चात्तादो परस्तादोत्तरात्तादो दक्षिणात्तादो अवाधरात्तादो सर्वतो मां पाहि वन्दारकं वाङ्मयं जन्मयहातमानन्दमयं ब्रह्ममयहातं सच्चिदां धात्री योगितं प्रत्यक्षं ब्रह्मादितं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगतं तत्तो जागते सर्वं जगतं तत्तस्तिष्ठते सर्वं जगतं जलयमेषिते सर्वं जगतं प्रत्येते त्वं भूमिरागो नलोनिलोर्भातं नित्वारिवाक्पदाने त्वं गुणत्रयादेतः त्वं देहत्रयादेतः त्वं कालत्रयादेतः त्वं मूलाधारे स्थितो प्रत्यन्तं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुत्वं आयुर्त्वं द्वैजस्त्वं चन्द्रमात्वं ब्रह्मा भूर्भवस्तुरं गणादीर्परोपचार्यवर्णादीः तदनन्तरम् अनुत्तारपरतरार्धेन विषुतं दारेण बुद्धं हेतत्तव मनस्वरूपं गकारपूर्वरूपं कारमध्यमरूपं मनस्वारत्याद्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं सकमहितानन्दे देशाकरेश विद्यागणकऋषिः निजोद्गायत्रीनन्दाग्री महागणपतिर्देवता ओं नमो गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशवं कुशधारणं रथं चरतं मदस्तेन विभ्राणं मूषकं नक्तं लम्बोदरं स्वल्पकर्णकं रक्तकर्णानिलिप्तां रक्तपुष्पे सुभजतं भक्तानकम्पनं देवं जगत्कारणवतितं आविर्भूतं चतुर्भ्यादो प्रकृते पुरुषार्थं एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनामरः नमो प्राणपतये नमो गणपतये नमो ब्रह्मणपतये नमस्ते अस्तुलम्बोदराय गणनाय विघ्ननादने दुर्जनाय श्रीवरदमूर्तये नमो नमः भद्रं ददातु ओं शान्तिः पुरुषाय मह्यं प्रसन्नाय विभेदनो प्रचोदयात् लङ्घरशारानं करिष्ये हस्तेनाच्छाद्य ओं गणहस्यमुखे विष्णुकण्ठे तत्रसमाधृतः मूले तत्रसुतमध्ये पात्रगणान् स्मृताः वृक्षोदसागराः सर्वे सप्तद्वीपावसुन्दराग्मे देवैर्वेदचन्द्रमणहङ्गे विरहिताचन्द्रैकदात्माश्रिताः वाराणसे सदावदरवते प्रभृतिते उक्तेर्जन्येशवर्तते आभोगायकुन्दरमित्राभूतान्येव प्राणाभा आभः पाशा वा आपो नमापो अमृतावावस्मरणापो विराडापो त्राणापो नागस्य भोगियो देक्ष्या भोजोक्ष्यापा
सत्यमाप सर्वदेवता भगवत्पौस्तरा ओम गंगे देवने देवगोदा सरस्वती नर्मदे सिंधुकावलितले स्मरसनदं ग्रहायान श्रीदेव पूजार्थं अक्षयकारकाः करस्वतकीरादेवम् आत्मानं पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष्य करस्वतकेन देवमात्मानं पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष्य ओम करस्वतकेन देवमात्मानं पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष्य ओम अस्य श्री गणपति महामंत्रस्य गणकऋषि ऋजुद्गायत्री जिन्दाग्नि महागणपति देवताकं बीजं स्वाहा सत्ये क्लों कीलकं लक्ष्मी गणपति देवता श्री लक्ष्मी गणपति देवता प्रीत्यर्थे यथा शक्ति जपे विनियोगः ओम गां कृष्णाभ्य नमः श्रीं गीं प्रजनेभ्य नमः ह्रीं गोमध्यमाभ्य नमः क्लीं गयनामकाभ्य नमः ग्लौं गौं गणेशकाभ्य नमः गं गागरकागरुडाभ्य नमः ओम गां हृदय नमः ह्रीं गीं हृदयद्वाः ह्रीं ओं धरस्य शिखायोष्टो क्लीं गयं मोदायं ग्लौं गौं नेत्रत्रयावशकं गहद्राय भटो भोर्भोस्लों दिग्बन्धः ध्यानम् हस्तीन्द्रारणमिन्दुचोडवृडच्छायन्द्रनेत्रमुसाद आदृष्टं प्रेमास्मृत्मकरया सङ्गस्तया बीजापूरकदा धनुर्विशकरश्चक्राब्दवाशाद्बलपुरी यक्रश्विषाणरत्नकलशानं हस्तैर्वहन्तं भजे लक्ष्मीगणपतिदेवताभ्यो नमः नमोदेवतात्मने गन्धमय कृपयामि आकाशतत्त्वात्मने विष्णुमय कृपयामि वायुतत्त्वात्मने धूममय कृपयामि तेजस्तत्त्वात्मने दीपमय कृपयामि तत्त्वात्मने अग्निमय कृपयामि सर्वतत्त्वात्मने ताम्बूलाद सर्वोपचारपूजां परिकल्पयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वधर्मयो शमाय ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वधर्मयो शमाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वधर्मयो शमाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वधर्मयो शमाय स्वाहा ऋणयथायुक्तजपेन भगवान् सर्वात्मकः जगदोदरोदरे परमेश्वरार्पणमस्तु ओम पीठदेवताभ्यो नमः तीव्रायै नमः ओम ज्वालन्यै नमः ओम नन्दायै नमः ओम भगवदाय नमः ओम कामरूपिण्यै नमः ओम उग्राय नमः ओम तेजोवत्यै नमः ओम सत्याय नमः ओम विघ्ननाशन्यै नमः ओम सर्वशक्ति कमलासनाय नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये बलवरद सर्वजनन्मय वशमानय स्वाहा अस्मिन् बिम्बे महागणपतिम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये बलवरद सर्वजनन्मय वशमानय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये बलवरद सर्वजनन्मय वशमानय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये बलवरद सर्वजनन्मय वशमानय स्वाहा ओम वसुने देवतरस्मा सदक्षपरत्राणमहनो देहभगं जुयपश्येम सूर्यवत्तरन्तात्मनमदेवमयाः सुस्तिमृतं मयि प्राणा अमृतमापं प्राणमेमगिता स्थानमुपपैते स्वामिन सर्वजगन्नाथ यावत् पूजावसानकं तावत्तं प्रीतभावेन बिम्बेऽस्मिन् सन्निधं कुरु स्थिरो भवात् वरदो भवात् सुमुखो भवात् प्रसन्नो भवात् सदाशनं कुरु तदङ्गध्यानं हस्तीन्द्रारणमिन्दुचूर्णमुरच्छायन्त्रेन्द्रं प्रसादो आदृष्टं प्रियवासवत्पकरया स्वाङ्कस्तया सन्ततं बीजापूरगदा धनुर्विशिखरश्चक्राब्दपाशात्तलव्रीह्यग्रस्वविशालरत्नकलशानं हस्तैर्वहन्तं भजे श्रीलक्ष्मीगणपतिदेवताभ्यो नमः धियायामि ओम सहस्रशीर्षः सहस्रपादभूमिष्टदोर्त्वात्यदृष्टदशाङ्गलं श्री महागणपतिदेवताभ्यो नमः आवाहं नोर्पयामि ओम तां महापुरुषः वेदकुन्दं यद्भूतं यच्चक्रुजं तावदुत्पस्येदारः गणेन द्रोहति
श्री महालक्ष्मी गणपतये नमः सुस्वागतं समर्पयामि ओम एतावानस्य मे माधवोऽध्यायस्य पुरुषापादो सुस्वागतानि विभागस्यामृतं दिवि श्री महालक्ष्मी गणपतये नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि ओम त्रिपादोदये पुरुषापादो स्नेहभवात्मः विश्वज्ञक्रामदसाधनामजने श्री महालक्ष्मी गणपतिदेवताभ्यो महापादयोः अर्घ्यं समर्पयामि ओम पुरुषेण नमः विराटजागता विराजोधपुरुषः जातो तुलसितावताभ्यो मुक्तप्रः श्री महालक्ष्मी गणपतये नमः पादयोः पाद्यं समर्पयामि मुखे आदिमनीं समर्पयामि पुरुषेण वशः देवाज्ञं समदासंस्यादिदासं ग्रीष्मध्वजरद्भिः श्री महालक्ष्मी गणपतये नमः मधुपर्कार्धे उदकं समर्पयामि सप्तास्यासंप्रदयात्र सप्तसमुदप्रदाः देवाय जिज्ञन्तमानाः अवाध्यान् दुर्लशं वसं श्री महालक्ष्मी गणपतये नमः आजमनं समर्पयामि तं यज्ञं परेण प्रोक्षणं प्रसञ्जातं कृताः देवाय जिन्दासाध्याश्रेष्ठे श्री महालक्ष्मी गणपतये नमः ओम सुदोदकस्नानं समर्पयामि ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्यामाक्षभृजत्राः हृदयङ्गैः सुतवागमसंप्रमेभिः विषयं देवः नमितायुः रुद्रेन्द्राः पुरोषावेदाः स्वस्तिरस्तार्क्ष्यो हरित्रेभिः ऋतुरो बृहस्पतिर्प्रसादो ओम शान्तिः ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तमसे त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं भर्तासि त्वमेव केवलं भर्तासि त्वमेव सर्वं कल्पितं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मानमृत्यं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं मामवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचारवशिष्टमवपश्चात्तादो पुरस्तादो भोत्तरात्तादो दक्षिणात्तादो जोद्धात्तादो अवाधरात्तादो सर्वतो मां पाहि पाहि वन्दायो माङ्मयत्वन्मयः त्वमानन्दमयः त्वब्रह्ममयः त्वमच्चिदानन्दादियोसेतुं प्रत्यक्षब्रह्मासीतुं ज्ञानमयो विज्ञानमयोधे सर्वज्ञकृतं मृतो जागरे सर्वज्ञकृतं मृतस्तुष्टते सर्वज्ञकृतं जलयमेश्वरी सर्वज्ञकृतं वै प्रत्ययित्वं भूमिरापो नलो निलो नभामचत्वारिपात्पदानि गुणत्रयातीतः देहत्रयातीतः कालत्रयातीतः मूलाधारे स्तोत्रत्वमोशक्तित्रयात्मकः त्वां योगिनोऽध्यायितं ब्रह्मात्मनं अनुस्वारं प्रदः अर्धेन्द्रशतं दारेन्द्रं एतद्रूपमनद्रूपं गकारपूर्वरूपमकारो मध्यमरूपमनुस्वारश्चार्यरूपं बिन्दुरुत्तररूपमातसन्धानं संहितादन्धेशैजागणेश विद्यागणकरुषें नजोत्कायत्रे महागणपतिदेवता ओं गं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं दाशमं कुशधारणं रदञ्जवरदं प्राणं मोषकत्वजन्नस्तन्नं बोधरं सर्पकर्णकं रक्तवासं रक्तगन्धानलिप्तानं रक्तपुष्पैः सुबोधितं भक्तारकं वरं देवं जगत्कारणमत्युतम् आविर्भूतं च दृष्ट्यात्वर्गते पुरुषात्परं एवं ध्यायति योगी योगिनां वरः नमो प्राणपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्तेऽस्तु लम्बोदराय गन्धाय विक्रमनाथने दुर्गताय श्रीवर्णमूर्तये नमो नमः भद्रं ददातु निष्ठान्ते नमः सोमाय च रुद्राय नमस्ताम्राय चारुणाय नमः शङ्गाय पशुपतये नमः मुकुराय भीमाय नमो करेवदाय दूरेवदाय नमो अन्ध्रये नमो क्षयभ्योर्केशभ्योर्वत्ताराय नमः शम्भवे नमः शङ्कराय नमः शिवाय च शिवधराय च सुदोदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरं आचमनीयं समर्पयामि ओम तस्मात् श्री महालक्ष्मी गणपतये नमः वस्त्राभ्ये अक्षतान् समर्पयामि तस्मात् महालक्ष्मी गणपतये नमः यज्ञसूत्रं समर्पयामि वस्त्रयज्ञोपवेदधारणानन्तरं शुद्धाचूर्यं समर्पयामि तस्मात् स्वादिदान्तयकेतोभयर्थः कामोः यज्ञने तस्मात् जयः श्री महालक्ष्मी गणपतये नमः दिव्य श्री छन्दनं समर्पयामि ओम यत्पुरुषेण देवाय ज्ञानोत्याजदाब्जोग्रेष्पयध्वशरद्भिः श्री महालक्ष्मी गणपतये नमः पुष्पं समर्पयामि ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः ओम सुमुखाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम कपिलाय नमः ओम गजकर्णकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम विनायकाय नमः ओम धूमकेतवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम भालचंद्राय नमः ओम गजाननाय नमः ओम वक्रतुण्डाय नमः ओम शूर्पकर्णाय नमः ओम हेरम्बाय नमः ओम स्कंद पूर्वजाय नमः ओम सर्वसिद्धि
प्रदायकाय नमः ओम कुमारगुरवे नमः ओम निधनपतये नमः ओम निधनपताम्बिकाय नमः ओम ऊर्ध्वाय नमः ओम ऊर्ध्वलिंगाय नमः ओम हिरण्याय नमः ओम हिरण्यलिंगाय नमः ओम सुवर्णाय नमः ओम सुवर्णलिंगाय नमः ओम दिव्याय नमः ओम दिव्यलिंगाय नमः ओम भवाय नमः ओम भवलिंगाय नमः ओम शर्वाय नमः ओम शर्वलिंगाय नमः ओम शिवाय नमः ओम शिवलिंगाय नमः ओम ज्वलाय नमः ओम ज्वललिंगाय नमः ओम आत्माय नमः ओम आत्मलिंगाय नमः ओम परमाय नमः ओम परमलिंगाय नमः ओम एतत् सोमस्य सूर्यस्य दर्पलिंगं स्थापयति पानिमन्त्रं पवित्रं ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविन्दाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम संकर्षणाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम अनिरुद्धाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम अदोक्षजाय नमः ओम नारसिंहाय नमः ओम अच्युताय नमः ओम जनार्दनाय नमः ओम उपेन्द्राय नमः ओम हरये नमः ओम श्रीकृष्णाय नमः ओम श्रीकृष्ण परब्रह्मणे नमो नमः। ओम श्रीकृष्णाय नमः ओम श्रीकृष्ण परब्रह्मणे नमो नमः ओम गजाननाय नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम विनायकाय नमः ओम दैवमातुराय नमः ओम सुमुखाय नमः ओम प्रमुखाय नमः ओम षण्मुखाय नमः ओम कीर्तने नमः ओम कीर्तने नमः ओम ज्ञानदीपाय नमः ओम ज्ञानदीपाय नमः ओम सुखदये नमः ओम सुराध्यक्षाय नमः ओम सुरारीभेदे नमः ओम महागणपतये नमः ओम मान्याय नमः ओम मान्याय नमः ओम मृडात्मजाय नमः ओम पुराणाय नमः ओम पुराणाय नमः ओम पुरुषाय नमः ओम पूष्णे नमः ओम पुष्करणे नमः ओम पुष्करणे नमः ओम पुण्यकृते नमः ओम अग्रगण्याय नमः ओम अग्रपूज्याय नमः ओम अग्रगामिने नमः ओम मन्दकृते नमः ओम जामीकरा प्रभाय नमः ओम सर्वस्वे नमः ओम सर्वभास्याय नमः ओम सर्वकर्त्रे नमः ओम सर्वरेत्रे नमः ओम सर्वसिद्धि प्रदाय नमः ओम सर्वसिद्धाय नमः ओम सर्ववन्द्याय नमः ओम महाकालाय नमः ओम सर्ववन्द्याय नमः ओम महाकालाय नमः ओम महाबलाय नमः ओम हेरम्बाय नमः ओम लम्बाजठराय नमः ओम हयग्रीवाय नमः ओम हयग्रीवाय नमः ओम महोदराय नमः ओम मदोत्कटाय नमः ओम महावीराय नमः ओम मन्त्रिणे नमः ओम मन्त्रिणे नमः ओम मंगलाय नमः ओम प्रथमाचार्याय नमः ओम प्राज्ञाय नमः ओम प्रमोदाय नमः ओम प्रमोदाय नमः ओम मोदकप्रियाय नमः ओम मोदकप्रियाय नमः ओम धृतमते नमः ओम मतिमते नमः ओम कामने नमः ओम कवित्था पनसप्रियाय नमः ओम ब्रह्मचारिणे नमः ओम ब्रह्मा रूपिणे नमः ओम ब्रह्मविदे नमः ओम ब्रह्मवन्दिताय नमः ओम जिष्णवे नमः ओम विष्णुप्रियाय नमः ओम भक्तजीविताय नमः ओम जितमन्मदाय नमः ओम जितमन्मदाय नमः ओम जिष्णवे नमः ओम विष्णुप्रियाय नमः ओम भक्तजीविताय नमः ओम जितमन्मदाय नमः ओम ऐश्वर्यदाय नमः ओम ऐश्वर्यदाय नमः ओम गुहाज्यायसे नमः ओम सिद्धसेविताय नमः ओम सिद्धदेवताय नमः ओम विघ्नकर्त्रे नमः ओम विघ्नहर्त्रे नमः ओम विश्वनेत्रे नमः ओम विराजे नमः ओम स्वराजे नमः ओम स्वराजे नमः ओम श्रीपतये नमः ओम वाक्पतये नमः ओम वाक्पतये नमः ओम श्रीमते नमः ओम शृंगारिणे नमः ओम शृंगारिणे नमः ओम श्रितवत्सलाय नमः ओम श्रितवत्सलाय नमः ओम शिवप्रियाय नमः ओम शीघ्रकारणे नमः ओम शीघ्रकारणे नमः ओम शाश्वताय नमः ओम शिवानंदनाय नमः ओम बलोद्धताय नमः ओम भक्तरथये नमः ओम भावगम्याय नमः ओम भवात्मजाय नमः ओम महते नमः ओम मंगलदायिने नमः ओम महेशाय नमः ओम महिताय नमः ओम सत्यधर्मणे नमः ओम गदाधाराय नमः ओम सत्याय नमः ओम सत्यपराक्रमाय नमः ओम सत्यपराक्रमाय नमः ओम शुभांगाय नमः ओम शुभ्रादन्ताय नमः ओम शुभकरा
विग्रहाय नमः ओम पंचपादकनाशनाय नमः ओम पार्वती प्रियनंदनाय नमः ओम विश्वेशाय नमः ओम विकुधाराध्यपदाय नमः ओम ओम वीरवराग्रगाय नमः ओम कुमारगुरुवन्द्याय नमः ओम कुञ्जासुरभञ्जनाय नमः ओम वल्लभाय नमः ओम वल्लभाय नमः ओम पराभयकराम्बुजाय नमः सुधाकलशहस्ताय नमः ओम सुधाकरकलाधराय नमः ओम पंचहस्ताय नमः ओम प्रधानेशाय नमः ओम पुरातनाय नमः ओम वरसिद्धिविनायकाय नमः ओम नमः सोमाय सोमायताय रुद्राय नमः नमस्ताम्राय ताम्राय अरुणाय च नमः नमः शंगाय च पशुपतये च पशुपतये पशुपतये च नमः नमः उग्राय च भीमाय च नमः नमो अग्रे वधाय च अग्रे वधायेत्यग्रे वधाय च दूरे वधाय च दूरे वधायेति दूरे वधाय च नमः नमो हन्त्रे च हनीयसे च नमः नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमः हरिकेशेभ्य इति हरिकेशेभ्यः नमस्ताराय नमः नमः शम्भवे च शम्भव इति शम्भवे च मयो भवे च मयो भव इति मयः भवे च नमः नमः शङ्कराय च शङ्करायेति शङ्कराय च मयस्कराय च मयस्करायेति मयः कराय च नमः नमः शिवाय च शिवतराय च शिवतरायेति शिवातराय चेति च त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षी यमावृतातु। ओम श्रीमात्रे नमः श्री महाराज्ञे नमः श्रीमत्सुमातनेश्वर्यै नमः श्रीघ्नकुण्डलद्भूताय नमः देवकार्यसमुज्जिताय नमः उद्यद्भारसहस्राभाय नमः चतुर्बाहुधनुर्धाय नमः रागस्वरप्रकाशाढ्याय नमः क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वलाय नमः मनोरूपेक्षुकोदण्डाय नमः पञ्चतन्मात्रसायकाय नमः निजारुणप्रभापूरवज्रब्रह्माण्डमण्डलाय नमः चम्पकाशोकपुन्नागा सौगन्धिकलसत्कजाय नमः गुरुविन्दमनिश्रेणकटत्कोटीर पंडिताय नमः अष्टमीचन्द्रविभ्राजतलकस्करशोभिताय नमः मुखचन्द्रकलङ्काभामुकुटाविशेषकाय नमः वदनस्मकमाङ्गल्यकरोदोरजलिकाय नमः भक्तलक्ष्मीपरिवाहाचरं येनाभलोचनाय नमः नवचम्पकपुष्पापरासादण्डविराजिताय नमः ताराकान्तितिरस्कारनासाभरणवासुराय नमः कदम्बकल्पकर्णपूरमनोहराय नमः ताडङ्गयुगलयभूततलोटकुण्डलाय नमः पद्मनागजरातलजकरभावेकपोलभवे नमः अभिवेद्रब्रह्मसेनीयकारेण रचिताय नमः शुद्ध विद्यांकुरागारद्विजभक्तिद्वयोद्विलाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पा अक्षदानु समर्पयामि। ओम यत्पुरुषेण हविषा देवायज्ञमतं वदामसन्दोहस्य सीताज्यं ग्रीष्मयुद्धमशरद्दविः ओम ब्राह्मणो शिवकमासीत् बाहुराज्ञप्रतः ऊर्वजद्वैज्यः हव्यागं शूद्रो जायत श्रीमहालक्ष्मीगणपतये नमः सुगन्धपरिमला धूपमाग्रापयामि ओम निद्रमामदसौजातः दक्षसूर्योदयः प्राणाद्वायुर्योदयः ओम दीपं दर्शयामि धूपदीपान्तरोरुद्धाम् आचमनीयं समर्पयामि अथ नैवेद्यं ददाति।
धूपदीपान्तरवृद्धादिपदेन समर्पयामि नैवेद्यं ददाति
श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ह्रीं स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ह्रीं स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ह्रीं स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ह्रीं स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं ह्रीं स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वधर्मयोजमानाय स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वधर्मयोजमानाय स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वधर्मयोजमानाय स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वधर्मयोजमानाय स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क्लीं स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं ओम श्रीं ह्रीं क्लीं ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क्लीं स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क्लीं स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं क्लीं स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क्लीं स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क्लीं स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये बलवरद सर्वधर्मयोजमानाय स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं दर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वधर्मयोजमानाय स्वाहा। श्री महालक्ष्मी गणपतिं